अबे कहाँ जाथस एती आ? का होगे यार? एती देख। अबे एक एक लोटा पानी ते काय करबे? इसने बर्बाद करबे, इसने बर्बाद करबे त आधा पानी इसने सिरा जाही रे। ऐसे भी कमी है साले दुनिया में पानी के। अब आदमी साला मुंह तक नहीं धो सके यार, साला पूरा चिपरा पिपरा मन चटके हवे साला। अबे इतना कन पानी मुंह नहीं धोना है, ठीक है? ऐसे कर, मैं बतात हूँ। ले बता। फरिया ले, फिंजो ले। समझे? टार साले ले यार, मैं धोबे नहीं करंव, अब खुश हस? साले शरीफ आदमी मन ला परेशान करना है दिन भर, बस कुछ खाली पीली त कामे नहीं है। अरे भाई, ऐसे बात नहीं है यार, जल स्तर इतने नीचे चल दे हे कि एक दिन पानी बर साले तड़पे लगही। ऐसने छोटे छोटे गलती करबो त हमन पानी बर भुगतबो, समझे? हाँ तो है। जल ही जीवन है, जल है तो फिर कल है, समझ जा ए बात ला। बर्बाद मत कर फालतू में पानी, मैं बतात हूँ, मोर दिमाग गरम हो जाही। हाँ भगवान, मोर से गलती होगे, मैं बहुत बड़े गलती करे रहेंव, मैं बहुत बड़े पापी हूँ। चल ठीक है, अब दोबारा इसना गलती नहीं करंव, चल निकल अब। अबे मैं का निकलहूँ, ते निकल। अरे मैं ही निकल जात हूँ ना, तोर शकल ला देखना ऐसे भी मोर पसंद नहीं है। साला पेट ह गड़बड़ लगे ल धर लिस यार। अब एला कैसे करबे रे? अरे बाहिर रहा तो जात हूँ यार। साले जतका के मोर काली बिल्ली से डर नहीं लगे, तेकर ले ज्यादा तो मोर तोर से डर लगथे, रास्ता मत काटे कहिके। दे बे एती। साले इतना पानी बर्बाद करबे, फालतू में ते सत्यानाश करबे। अरे दे ना यार, जोर से लगत साले, बाहिर रहा एकदम पैर से फूल गई भाई, मजाक मत करे कर, सही में एकदम जोर से लगत, दे दे यार। ये ले बे, साले हगरा। आगे इतना लाइन में, इतना दिन ले कहत रहे कि स्वच्छता का उल्लंघन नहीं करना है, बाहर में नहीं हगना है कहिके। अब आगे इतना लाइन में लोटा धरा के मुही भेजत हस नहीं। अबे साले लेदरा, लोटा के पानी धर के ना सेप्टिक में जाना है, समझ गए? बाहर में नहीं जाबे, बाहर में अगर धोखा चल देत ना तो ही उठा के फेंक के मारहूँ तोला। अरे भाई, तो अतके में का होही यार, कम से कम आधा बाल्टी दे दे ना यार, साला हाथ में रुके रही, तू नहीं धोवाई ढंग से एक लोटा में। चल भग बे हरामखोर, साले इतना काम करके मैं यहाँ पिए बर तको बचा डर हूँ पानी ला। छी, दलिद्दरपना घात होथे यार, कसम से कहूँ। चल भग बे, साले इतना जहरीला गैस छोड़त हस, साले कोई भी कोमा में चल दिही, महूँ चल दूँ, चल निकल ए मेर ले। ये काय बे? काय दिखत नहीं है? पानी पियत हो ते हा, अब उहू ल मत पी कहि दे। अबे नीचे देख। का होगे? नीचे म त कुछ नहीं है। अबे गदहा, एक एक बूंद गिरत हे तोर मुंह से साले, अउ पियत हे तेकर ले ज्यादा नीचे में गिरत हे। तो नीचे ल काय देखत हस बे साले, इतना गर्मी हवे, खुद सुखा गे हो। हरामखोर गदहा, पानी पियल तक नहीं आवे। का यार, एक बूंद गिरे तेकर बर कचर कचर करत रहिथस। एक बूंद गिरबे करही, ओकर ले ज्यादा कतको हमन पुरकत रहिथन। अबे साले गदहा, एक बूंद कितना अमूल्य है तोला पता है? अरे जल है तो कल है, जल है तो जीवन है। हाँ रे भैया, जल ही जीवन हरे भाई, जान रे मेरे बाप, बस खुश रह। अब साला पियाऊं तक नहीं, जा, पी डरे हूँ ना। ते कुछ कर, लेकिन पानी बर्बाद नहीं होना चाहिए। मैं बता, मोर दिमाग गरम हो जाही, बहुत मार पड़ही तोला। अबे ते का करथस बे? कतका पानी बचाओ, पानी बचाओ कहत रहे, अउ खुद एती आके रितोवत हस, गधा भैया। अबे साले मैं एक नंबर करत रहे हूँ, हरामखोर। अपन दरी तहन मारत हे। तो भग बे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, वीडियो देख के आप मन जान डरे हो कि काला बताना चाहत रहे कि पानी बचाओ, है ना, पानी फालतू में बर्बाद मत करो। और अपन आसपास में जो चिरई चिरगुन वगैरह आथे, ओमन ला पानी दो, डब्बा उब्बा में डाल के रख दो। और गाय गरवा अपन गौ माता आथे, वहू ल दे दो पानी। और वीडियो सब जगह शेयर कर दो यार, दबा के शेयर कर दो। और नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, आप मन ला हंसाए के कोशिश करते रहूँ। और संगवारी हो, छोटे मोटे कोनो मेर गलती होइस होही तो मोला माफ कर दुहू। मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।